गुरुदेव, बेटे हुए माता पिता, भाविक भक्त संत शिरोमणि, जपी तपी योगी मुनी, द्रष्टा दृष्टी नमस्कार। निजानंद मार्ग ज्ञान धन कैवल्य पददायक, अज्ञान तिमिर छेदक सनातन गुरुमूर्ती परमपूज्य सीताराम गिरी महाराज, परमपूज्य जयसिंग बाबा, जगद्गुरु सेवालाल महाराज, जेता भाया, येंदुर युगानुयुग चरणो लाभ ईश्वर प्रार्थना। जो चौसष्टीचे परतो जी गणराज निर्धारी, तयासी माझा नमस्कार अनन्य भावे करुनिया। त्या माझी हृदय बसावे, प्रशुद्ध वाचा यावे, अमोल बोल बोलवावे, मज दासा कारणे दयाधना। प्रसन्न होऊनी गणराज देत झाले वरदान, म्हणती तुझे मनोरथ पूर्ण करिले काळी सद्गुरु महाराज की जय। दत्तात्रय भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज, तपस्वी जेतालाल महाराज की जय। परम पूज्य सीताराम गिरी महाराज की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। तो आबे ताणू ज्ञान संपन्न ब्रह्मवेत्ता ब्रह्मनिष्ठ असे वक्ता व्यासपीठे पर आपणे आपणे मनेर मनोगत व्यक्त किदे। तो साधु बोध झाला तो निरोनी आठेला, ठाईच मुरला अनुभवे। हावनी। तो से आपणेन, आपणे मनेन आचे प्रकारेती मार्गदर्शन दिने। अनुभवेरी वात होत आहे। से आची अनुभवेरी वात के। हाव। कहा। तो आज आपणेन जे वातेर गरज छ, हाव। तो वो वातेती आपण जरूर उद्धार वच। वचनी वच। कोण काई? हाव। तो वशी वात आबे ताणू आपणेन। हाव। हरिभक्त पारायण अनिल महाराज। अनिल महाराज। हाव। हमारो बालकवी गौरव महाराज। मस्त बोलो। बडे प्रेमेती। हाव। से आपण श्रोता श्रवण किदे। हावनी। संत कच परी प्रश्न सेवयम। वा। सामळणो मतवेर छ। मतवेर छ। नवविधा भक्ती माईर सर्वश्रेष्ठ भक्ती छ। हाव। जेन श्रवण भक्ती करन कच। हाव। तुकाराम महाराज ओर बद्दल को। को, को। श्रोते हो, तुम्ही श्रवणाकडे लक्ष द्यावे। वा, वा। आणि सर्व सुखाला प्राप्त व्हावे। हाव। श्रवण केल्याने मनन करा, मनन केल्याने निज ध्यास करा, वा। निज ध्यास केल्याने आत्मसाक्षात्कार होतो। हाव। तेव्हा तुकाराम महाराज म्हणे, देव पायावाशी गेलो, हाव। आणि माझा मीच देव झालो। देव झालो। हाव। तो मनक्यान एक संधी छ। छ, छ। एक काय छ? संधी। संधी छ आणि नवविधा भक्ती माईर प्रथम भक्ती जेन कच श्रवण भक्ती। हावनी। तो आज से वक्ता गायन कररे छ आणि श्रोता से श्रवण कररे छ। हाव। ओरे वास संत को परी प्रश्न सेवयम, उपदेशती ते ज्ञानम, ज्ञानिनी तत्वदर्शनम। सामळन लेती आपणे तत्वे तत्वेर आपणे जाणी वच। वच। आणि जेन तत्वे तत्वेर जाणी वच, उ दी दन आंगाडी केदच। केदच, केदच। छो दन आंगाडी केदच। केदच। मिनार आंगाडी केदच। केदच। जेता भाया छो मिनार आंगाडी केदिनो। केदिनो, केदिनो। आणि हमारो डोकरी भी दी दनेर आंग केन गीस। चलेगी केन। हमारो पोतो जना ओन व्हिडिओ कॉले पर्या बोलो। हाव। अनिवेश। हाव। बेटा के लागो, अरे मन बोललं के लागो, बोललं के लागो। बोललं रे बेटा। आप जायवाळो छू। चाली के लागो। आणि जो आंग केवाळो मनक्या चुक नाही मरतो रे। मरतो रे। जसो साप काचडी वतारन फेक दच तो मरेनी। मरेनी, मरेनी। जेता भाया मरो। कोनी। सेवा भाया। कोनी। कोनी, जे आंगाडी के ये मरे कोनी। येंदुन तत्वे तत्वेर जाणीव र। वसो हमार आत्मा, पुण्य आत्मा। दी दनेर आंग, चार दनेर आंग केनताणी आपणे माईती चलेगी। आणि ओर कार्यक्रम भी सुंदर वेरो छ। एक नंबर। से सात्विक स्वभावे माईती आणि शब्दसूची माईती। बढिया कार्यक्रम। बढिया कार्यक्रम वेरो छ, आचो कार्यक्रम वेरो छ। करनताणी आज आपणेन आज गरज छ। आणि ई जो ज्ञान छ, ई जना भगवान कुरुक्षेत्र पर अर्जुनेन कतो की अरे भाई अर्जुन, जो आज तोन म ई प्रबोधन कररो छू, जो ई तोन वात कररो छू, प्राचीन काळे माई म सूर्यन के दिनो तो कला। लारा खूब दन वेगे। प्राचीन काळे माई सूर्यन के दिनो, सूर्य काईक दन अनुष्ठान किदो। किदो, किदो। तो ऊ के लागो मनुन को, मनु काईक दन अनुष्ठान किदो, ऊ विश्वकुलान को। विश्वकुलान को। विश्वकुला काईक दन अनुष्ठान किदो के लागो दशरथ राजा ताणू वात। आई, आई। लोपले ज्ञान जगी, हित नेनेत कोणी। कोणी। अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी। ठेविले ज्ञानी। म्हणजे सूर्यन उपदेश किदो। हाव। म चंद्र सूर्यन उपदेश किदो, हमारी जो आखी छ। हाव। सूर्यन उपदेश किदो, मनन को। हाव। मन भी काई दन किदो। हाव। आणि जना शरीरन को के लागो से विश्वन को, विश्वकुलान, ई काई दन के लागो अनुष्ठान किदो, 10 इंद्रिय ताणू वात आवगी। हाव। 10 इंद्रियाचा एक झाला म्हणून दशरथ. दशरथ झाला. हाय तो दशरथ. दशरथ. आत्मा तोची राम. दहा इंद्रियाचा. एक झाला म्हणून दशरथ. दशरथ. लक्ष तो लक्ष्मण. आणि भक्ती तोची सीता. सीता. शांती तोची सीता. पण हमार कनेर शांती अहंकार रूपी रावण वटान झल्लगो। हमार कनेर जो शांती र, वो अहंकार रूपी। कहा तोवत विश्वासं फलदायकम्। वा, वा। एक विश्वासं चाटं चुटं। दी प्रकारेर विश्वास नी। हमारे घरेर बाजू माई जामवाडी र। तो राखणदार केन लगो, महाराज, म तमार भरोसे जामवाडी छोड़न जावाळो छु कलागो, आज हमार जामवाडी सामू रक्षण करो। वो को, ठीक छे बा। चलेगो। कोनी काई? आवो तो कल्पना र नी जामवाडी करन केवाळ। कल्पना के दिनी कलागो, आता जामवाडी छ। वास आवगो, वासना तयार वेगी। वेगी, वेगी। हा, आकी देखलीदी। पग चलेगे। जाम तोडे सारू पग चलेगे। हात तोड लीदो। अब हात तोडे पर मुंडो काई गचप बेसतो? आ मुंडो खारो। अब खाव तो खाव, ई झोराई भररो। खारो बिन झोराई भररो। पण वो दन राखणदार आयो कोनी, आवगो जामवाडी वाळो मालक। मालक आवगो। ई आसो कुण छ कलागो विचित्र मनक्या आपणे जामवाडी माई। खारो छे बी कलागो, भररो छे कलागो। वो आंगलार काई कोनी तो आवडा रेंगुट लीदो हाते माई। अन कुटो। जो लेयम छेनी, देयम छेनी माररो। केन माररो? जो लेयम छेनी, देयम छेनी वोन माररो, जना वो मार खायवाळो कच वा रे वा कलागो। जामवाडी छ करन कलागो, को कुण, वोर वास लीदो कुण, वोर जामवाडीन देखो कुण, वो जांबे ताणू लेगो कुण, वो जांबेन तोडो कुण, जाम खादो कुण, मार खारो कुण, वो पुटन मार, कुण मार? वो राखणदार मालक। मालक पुटन मार जना पुटो को वा रे वा कलागो, काई नाही। मन बुद्धी चित्त अहंकाराच्या संगतीने जीवासी कोटी दुःख भोगावं लागते। म्हणून चंद्रमा, मन आहे तोची चंद्रमा, अंतःकरण तो विष्णू, चित्त तो नारायण, अहंकार तो रुद्र। अहंकार तो रुद्र। कारण आपलो जो विश्वास, विश्वासे घर वेगी चोरी, ये भाव वेगो भिकारी, ये वासना हिंड घेरी घेरी, ये कल्पना बाधा देरी, ये विकल्प मोहेरो शिपाई, ये करताणी अवदसाई, ये प्रपंचेमा लागेनी सोई। विश्वासे घर वेगी चोरी, भाव वेगो भिकारी। ये वासना हिंड घेरी घेरी, ये कल्पना बाधा देरी, ये विकल्प मोहेरो शिपाई, ये करताणी अवदसाई, ये प्रपंचेमा। खरो काई छ तो विश्वास, विश्वासं फलदायकम्, एक विश्वासं चाटं चुटं। एक वेळा पंढरपुरे माई दवंडी वेगी। काई वेगी? दवंडी वेगी। जेरे गळे माई माळ, तो वोन कलागो 1000 रुपया बक्षीस। 1000 रुपया बक्षीस। दकाने माईरी माळच पुरी कोनी। गळेम घाले सारू नाकली दे गळे माई। अन दुसरे दन कीर्तने माई आजी दवंडी हुई। जेरे गळे माई माळ, वोन 1000 रुपया कलागो जुर्माना, 6 मिनार सजा। 6 मिनार एकी कोनी रकाडे लोक। पण ओरिजिनल र जको वोन हजारेरी गरज कोनी र, अन सजारी गरज कोनी र। हा, करन ताणी ओरिजिनल ओरिजिनलच रच। काई रच? ओरिजिनल। विश्वास विश्वासच रच। कारण विश्वासे घर वेगी चोरी। सेवा भायार मंदिरेर काम चालरो छ। आत अब वोत जेता भायार, सेवा भायार मुकुट छ, वोत पागडी छ। जर वोत आपणो विश्वास जर न वेतो तो भाव काई करेवाळो? वोत आपणो भाव काई काम करेवाळो? कारण विश्वासे घर वेगी चोरी, भाव वेगो भिकारी, वासना हिंड घेरी घेरी। ई केरलार आधीन वेगो ई मन, ई वासनार आधीन वेगो। वासनेचे संगे नको जाऊ मना, आणि पहा त्या रावणाचे कैसे झाले। पछी वासनार आधीन वेगो, जतरा कररो ओतरा घरे माई पुरे नी। काई कर भा कलागो, घर पुररोच कोनी कलागो, घर बिगडगो। की काई केदच? घर बिगडगो। आप घरेर काई वासाटा बिगडे, का घरेर टटा बिगडे, का घरे परेर पतर बिगडे, काई घरेरी भीत बिगडी। पछी बेगुना घरेन का दोष द? संत तो को, जिस घर का मुखिया अच्छा वो घर अच्छा, जिस गांव का मुखिया वो गांव अच्छा, जिस देश का मुखिया अच्छा वो देश अच्छा। मन इंद्रियाचा राजा, मन भी एक राजा छ, मन ही मुखिया छ। सेवा तो बिगडगी तो चालच, हाव। पण मन न बिगडे चाये। मन न बिगडे। मन जर बिगडगो, हाव। तो ई नरके माई ले जावच। हाव नी, हाव नी। ई कत झल्ले जावच। नरके माई। वासनेची विपरीत गती, वा। लक्ष 84 भरमती, वा। आणि नरकास नेती। हाव। तो करन ई मन वासनारे अधीन वेगो, हाव। केर अधीन वेगो, करन येर पुरो कोनी। पुरो कोनी, पुरो। कोनी काई? हाव नी। तो वो तो पुरे नी जना पच, समज। ई रपिया पटके वाळे कन चलेगो। कत गो? हाव। आर केलागो मार घरे माई हानू हानू वेरोच भडा, केलागो, मन पुरोच कोनी, मार समळ तरी देख केलागो। तरी देख। ऊ दी चार वणा रपिया पटको। पटको तीन चार। रपिया पटके वाळो, हाव। दी चार वणा रपिया पटक नाको। पटको, पटको, पटको। पाच छ वणा रपिया पटके मेकळा हुबरगो। हुबरगो। हुबरगो तो आर भडा केलागो, तार घरेर कुळदेवत तोन सतारोची नी केलागो। सतारोची नी केलागो। पण तोन काई करणो लागे केलागो मन, आर लिया नी केलागो, 2-4 हजारेर काळो। हाव नी, काळो लिया केलागो। आबी भजन सांभळेन कोनी गो, फुकटे भजन सांभळेन मळच। हाव। ई साधुर सोबते माई कोनी गो। कोनी गो, कोनी गो। फुकटे माई ज्ञान देवाळो साधु। हाव। कोनी काई, वो तो चलेगो पटके वाळे। पटके वाळे कन। अब ऊ के दिनो, तार कुळदेवी सतारीच। हाव केलागो। बस काई लावण लागच केलागो। हा, चार पगेरो। आर काळो धन लिया नी केलागो, चार पगेरो। हा। आबी लियायो 10,000 रो। लियायो। माल मसालो 15,000 रो। 15,000, 25,000 रो। चले गे। ते माई, हा। हा, तो फुकटे माई, हाव। नाम कोनी लिदो भगवानेरो। हा, नाम कोनी। आणि 25,000 रो मोले घरे माई। लिया, लिया। पाप, करन कहा विश्वास नी करन। विश्वास नी। संतेर केळोर। हा। ए मने घरेरी गाऊ कहाणी। वाह भाई वाह, वाह। रजकनेती वेगो काम क्रोधाग्नी समान। ये ज्ञानरूपी धनुष्य लेताणी करदारे संतान। ये मद घमेंडी माई भरो, ये लोभ आगले मेलो चारो, ये मच्छरा टिंगला करारो। हो, पची दशा आई केरे कंती। कामात् भ्रमति क्रोधम, क्रोधात् भ्रमति ब्रह्मम, ब्रह्मात् भ्रमति बुद्धिनाशम, नास्ति नास्ति प्राणसती। केरे कंती, केरे कंती हुई, रजापासून झालेला काम नाही जगला तर क्रोधाचा रूप घेतो। हाव, हाव। न धापको, तो ई क्रोधेर रूप लच, वाटेती जारे। जारे। वाटेती जारे, फळीर वावर दिकायो। हाव। आर केलागो दी चार झाड धनीर केलागो फळी। धनी। म केलागो काई तार सारू पाणी देरो छू काई केलागो। रातभर केलागो म तार सारू जागरो छू काई केलागो। हाव, जागरो। हा, तार सारू मेहनत कररो छू काई। हाव। बेटा केलागो रातणो वकडन ले जार मारोच काम। मारोच काम कर। वेगो क्रोध तयार। क्रोध वेगो। काई वेगो तयार? क्रोध तयार वेगो। हाव। वोतेती आंग निकळे आंबारो झाड रे। हाव। हमार भजन समळो दर्शक वेगळोच भे ना। हा, दर्शक कळेनी हमार भजन। हा, सोपा सोपा भजन कळे जावं। आधी सायंटेक्स येच। हा, काई रच, आर्ट रच, कॉमर्स रच, सायन्स, ये तीन प्रकारे म्हणजे काई रच, ज्ञान छ। तो ई दर्शक हमार समजलो म्हणजे आध्यात्मिक ज्ञान रच हमारो। तो हमेन वाटत हम तमेन काई समळावा। पण तम ज्ञानी लोक छो, आता जयसिंग बाबा शिष्य मंडळी छ। तमेन कळच, कळनी हानू काईच छेनी। रजकनेती वेगो काम क्रोधाग्नी समान। ये ज्ञानरूपी धनुष्य लेताणी करदारे संतान। ये मद घमेंडी माई भरो, ये लोभ आंगले मेलो चारो, ये मच्छरा टिंगला करारो। वाह भाई वाह वाह। आहा, सज्जन मेरो लगाओ झंडा। हो, हो, कारण रजापासून झालेला काम नाही जगला तर क्रोधाचा रूप घेतो। रजकनेती वेगो काम क्रोधाग्नी समान। आपणे कनेर जो विकार छ, कोनी काई, ओर नाम आपणेन केती आवच, काम छ, क्रोध छ, मद छ, मत्सर छ, दंभ छ, अहंकार छ। ये छो प्रकारेर लोक आपणे कन विकार छ। कोनी काई, ये चोर छ, ये तांडे माईती ये दोन हकालपट्टी करू लागायचे लोक। कारण हा, जना पच आपणे कनेर जो विकार छ, तो येंदूर आपणेन नाम मालम वेगो, पण येंदूर संस्कार बी आपणेन मालम चाय। मालम चाव, चाव। जना पछ, आर महाराज, तम अतरा भला बोलो छो कलागो, रावणेर दादार नाम कनी कलागो। आ मारोज दादा मन मालम छेनी, रावणेर दादार ई कुळ काई मालम? काई मालम? हा, आणि वोन नाम मालम करले ती काई आपणो उद्धार वेवाळो? भलो वेवाळो काई आपणो? कोनी काई आपणो समाज, हा। शाळ्यार साकी केवाळो, हा। राजा महाराजार साकी केवाळो समाज। हा, हा। आज मन राजार साकी गायन लगो। आज वेदे ताणो पुजगो समाज आपणो, वेदे ताणो। तो ई केर कृपा वेगी, ई सेवालाल महाराजेर कृपा ती। सेवालाल महाराजेर। केर कृपा ती? सेवालाल महाराजेर कृपा। हा, हा। करन ताणी संतेर केणो, रजे कने ती वेगो काम, क्रोधाग्नी समान। वा, वा, वा। ज्ञान रूपी धनुष्य लेताणी करदनी संतान। हाव नी। मद घमेंडी माई भरो। वा, वा। आपणे कनेरो जो मद नामेरो माटी छ ओर क्रिया घमेंडीर छ। अच्छा, अच्छा। हा, लोभ आंगले मेलो छरो। हाव। एकांदी आपण वायार सटो लेन जावा नी। जाऊ नी, जाऊ नी, जाऊ नी। वो गल्ला पर बेटो बेटा लोभ रच। हा, रच। काई रच? हा। लोभ रच। लोभ रच। आओ नाईक, तुम्हारी दुकान है। तुम्हारी दुकान है। अब लोभ रच, काई के देचू? तुम्हारी दुकान है। हाव। पछ येर खोळो ऊपर चढ़ जायवाळो। चढ़ जायवाळो। येर सारू तकिया मंगालिय, येर सारू गादी मंगालिय, हा, हा। येन एक कट परा नाकिय, येन एक काई पान खरा नाकिय, खरा नाकिय। पछ कस सेठजी तो मन कनाई वधार दच। सेठजी मन कनाई वधार दच, पण एक दन बुटो छोरो लेन दाबी दाबी हिंडेवाळो छ। काई 10 रुपया मीटरेर कपडा र, का 50 रुपया मीटरेर कपडा। काई मालम? आपणेन मालम काई? कारण लोभ आंगले मेलो छरो, छरो। मच्छर टिंगल कररो, मच्छरेर क्रिया, काम, क्रोध, मद, मच्छर। हा, मच्छर। मच्छरेर क्रिया, एकांदी कोई भजन आये तरी ओर टिंगल। टिंगल। वो आचो बोलरो वे तरी टिंगल। टिंगल। खराब बोलरो वे तरी टिंगल। टिंगल। एकांदी कोई शेळी वसा लीदो वे तरी टिंगल। टिंगल। कोई नानक्या सो घर बांधरो वे तरी टिंगल। टिंगल। मोटो सो घर बांध लीदो वे तरी टिंगल। टिंगल। फाटो पेररो वे तरी टिंगल। टिंगल। नवो पेररो वे तरी टिंगल। टिंगल। का आपण समजणो की ई मच्छरेर क्रियार मनक्या छ। हा, मच्छरेर क्रियार मनक्या। कोनी काई? हा। मच्छर टिंगल कररो कोनी कळो रे ज्ञान। कोनी कळो रे ज्ञान। पछ हनु कहा वेगो? हनु कहा वेगो? ई समजन लीदो कोनी आणि दुसरेनी समजन दिनो कोनी। कहा? हा। कहा ज्ञान अज्ञान सोडी, वा। मग रूपी बुडी, नाही तर बेडी बळकट। वा, वा। अब दी चार एक लोक र, हा, वा। वो मायरो एक आणतो र, आणतो। वो आणतेन के दिने यार भा कलागो, वरार कलागो, वरार। वो अमुक्यार वावरे माई कलागो, मऊर सराज कलागो, दी चार पाच तोडन लियार कलागो। हा, लानी। ई आंगाडीच आणतो मनक्या, ई आणतो झल्लको मनक्या। दातळा घरती, हा, वा। लियायो दी चार पाच सरा तोडन ताणी, हा, लिया, लिया। पोता प्रा मेल दो, कुट नाको, हुरडा भुंज नाकेन सेवेन भुंजन बेसन खाव। खाव, खाव। अभी लायवाळो दर्शक दुरतीच फेक। हा, दुरतीच। येन दर्शक मोटो पणो रो नी, म खरा रो छू करेन ताणी। ई दर्शक दुरतीच फेक। आ दुरती फेके माई काई मुंडे माई जावन काई हेट पड। हेट पड। पछ ये दी चार लोक आर भडा सुदो कोनी र क। सुदो कोनी, सुदो कोनी। आवोन कदी जाई। हा। दी चार लोक ये सुदो कोनी र क। सुदो कोनी र। कोनी काई? ई क लायो मस। म। भुंजो मस। म। हा, कुटो मस। म। अन खरायो मस। म। अन मनच कोचो कलागो तम सुदो कोनी। अन मनच कोचो भडा। मन तम कोचो कलागो सुदो कोनी। सुदो कोनी। ई लारांग काई कोनी दिटो। हावा। वटाव धुडन थाळी माई नाक। वटाव धुड। वटाव धुड थाळी माई नाक। थाळी नाक। म्हणजे उई खादो कोनी, दुसरेनी खाय दिनो कोनी। कहा हनु किदो? कुछ नहीं सूझता मुझको अंधियारी रातों में, वाह, वाह। शक्कर समझ कर मिट्टी डाला भातों में, क्या बात। फिर रोते रोते हुआ सबेरा, हाँ, सब घर घर में दिवाली, मेरे घर में क्यों क्यों अंधेरा? अंधेरा। तो जत अज्ञारो छ, अज्ञानपणो छ, हाँ, वो तो वो तो ई कार्य वच। वच। संत को ज्ञान अज्ञान सोडी, वाह। मग रूपी बुडी, हाँ। नाही तर बेडी बळकट। न तो पगे माई 1,84,000 योणीर बेडी पडच। पडच, पडच। करन ताणी वजाळे माई रणो मत वेर छ। मत वेर। आणि वजाळू ई देवतारो छ आणि रात ई राक्षसेर छ। राक्षसेर छ। रात्र, हा, रात्र। ई राक्षसेर छ आणि वजाळो, हा। दन म्हणजे ई देवतारो छ। देवता छ। करन ताणी वजाळे माई रणो मत वेर छ। मत वेर छ। करन ताणी संतेर केवळो र, हा। जे वाटेती से लोक गे वो वाटेर खोज कराज, नाही तो शेवटी रोयेर काम पडिया। आवडी, आवडी। ये मने गरेरी। वजाळे माई वा जाय वास, थोर संताचा महिमा, आला बहुताच्या कामा, आवडी, आवडी। का हिंडता रानोवनी, आवडी। पुचा संताला जाऊनी, वा, वा, पुचा संताला जाऊनी। तो कती गरज छेनी, कती जार गरज छेनी, संतेकन चले जावा, आपण वळख करन ताणी दे दच। थोर संताचा महिमा। वा, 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 वा। तो अनेक प्रकारेर महिमा छ। अच्छा। आज ई जग संतेर पुण्याई पर्या चालरो छ। हाव, हाव, हाव। ई केरा पुण्याई चालरो छ? संतेर पुण्याई। संत छ करन ताणी आपण छा। हाव। अन संत जर न रिदे वेते, हो। तो आपण काई आपण ताकत रात माईके कनान बोले। आपण काई गरज कोनी र। हाव। अरे भा संतेर पुण्याई पर्या देश चालरो छ। हाव, हाव। सत्याविन नाही जप, सत्याविन नाही तप, हाव। धन्य धन्य सत्य संकल्प, अविद्यापासून सोडवी। वा, वा। ओ संत छ करन आज जग छ। जग छ। 100 में से 80 बेईमान, हाँ। फिर भी मेरा देश महान। वा, वा। चांद ना बदला, सूरज ना बदला, हाँ। ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान। वा, वा, वा। देख तेरे संसार की हालत, क्या हो रही है भगवान। वा, वा, वा। आपणेन जर कोई आमंत्रण दे दिने महाराज, हाव। अर मार छोरीर गोळ छ र, हाव तो नाणू लागच। हाव। अर कोनी र मन तो एंट्रिंगेर पाईप ले जाणू लागच। हाव। आज कोनी आलो मारो। आज कोनी। कोनी काई सवार का कोण तारीख पकडो बडा तू। कोनी? तो आज सूर्य वेळे परा निकळरो, सूर्य वेळे परा। 2 मिनिट वर पर वेनी। वेनी, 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 वेनी। ई वायू जर बंद वेगो, वायू। हाव। 2 मिनिट जर वायू बंद तो सृष्टीरो से कार्य बंद पड जाव। यावडी भली सृष्टी हमारी जो बोजा वटा मेली छ। हाव, हाव। चंद्रमा ओर वेळे परा निकळरो छ। निकळरो छ। कोनी काई? हाव। चांद ना बदला, सूरज ना बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान। वो बदले कोनी। कोनी काई? वो लोक बदले कोनी। करन ताणी आपणो नाना पाटेकर भी को, 100 में से 80 बेईमान, फिर भी मेरा देश महान। वाह, वाह। कोनी? हाव नी। हा, पाच जरी भी पाच परा जग चालरोच। हाव। तांडे माई एक मनक्या जर आचो तो पूर्ण 1000 घरेर वस्ती ओर भरोसे चालच। भरोसे चालच। देश माई जर एक आचो मुखिया आव तो पूर्ण देश ओर भरोसे चालच। हाव नी। कारण मनेर भरोसे परा ई 81 कोटी 1.25 लक्ष वरे 10 देवता, वा। त्यामधून कोणी दिसेना मोक्षांचा दाता। वा, वा। 81 कोटी 1.25 लक्ष देवतेर बंधने माई माया लामेली छ। हाव। आणि चार वेष्टने माई जीवेन बांध मेली छ माया। हाव नी, हाव नी। अविद्या, माया, देवता आणि प्रपंच। प्रपंच। दामणी बाई मान नाकी। मान नाकी। पपैया लाल, दामणी म सुवो। गमा गोर। जुने लोक लेंगी माई बोले। के वो? पपैया लाल, दामणी म सुवो। सुवो गमा गोर। अभ्यास करन बोले हो, हनु बोले। अभ्यास करन ताणी बोले। हा। 81 कोटी, हा, 1.25 लक्ष, हा। देवतारो बंधन, बंधन। अविद्या, अज्ञानपणेरो बंधन, हा। माया, मायारो बंधन। हाव रे। कोनी काई? हा। तो यासे वेष्टन नाक दिनी जीवे परा, नाक दिनी। आणि भुला नाकी जतेती म आयो छु, हा। ऊ वाट भुला नाकी न एवढीच रकाळ नाकी। एवढी गुंगा नाकी। कोनी काई? हा। आणि ऊ वाट झले वास। हा। आणि थेट होते ताणू पूछे वास संतेर क्यों र। हा। आसो नाम सोपा लेतो का कोनी तू? नाम सोपा लेतो का कोनी? वा भाई, संत मेळेमा जातो का? वा भाई, वा भाई, राम रसा। हा, हा, हा। सागरे पा सेतु बांध रे बाटा होता नामेरो। ये कोई लक रे, कोई फेक रे, नाम वो पर रामेरो। असे पुरावे ना लेतो का कोनी? नामाचा महिमा कोण करी त्या सीमा, जपावे श्रीरामा एक्या भावे। कारण तो नाम सोपा लेतो का कोनी तू? संत मेळेमा जातो का कोनी तू? संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची। कारण ताणी आज आपणेन ऊ एक संधी छ माय बापो हो। हा, जे सगळेती संत मंत गे, आज ओ वाटेती जावा, न तो शेवटी गमा जावच, गमा जावच। कैक लोक गमागे, आबे ताणू लाभे कोनी छ। गमागे जको, चलेगे जको, लाभे कोनी। करन ताणी तो सागरे पा सेतु बांध रे भाटा ओत नामेरो। तरगे, तरगे, भाटा, भाटा तरगे। सेवा भाया, भाटारोच नंगारा बजायो। पण भाटा कुणसो? भाटा र कुणसो? संत को नर जन्मी उनी न करे भजन, आणि ढिगतो पाषाण भूमीवरी। ई भाटा समान छ। जेन प्रेम कळेनी, जेरे कन दया छेनी, जेरे कन जिवाळो छेनी, जेन भक्ती कळेनी, जेरे कन भगवानरो नाम छेनी, जेरे कन सेवा भायारो नाम छेनी, ई भाटा छ भाटा। कारण ये भाटान बोलायो सेवा भाया, नर जन्मी येऊन न करे भजन, आणि ढिगतो पाषाण भूमीवरी। ई भाटा छ, ये भाटान बोलायो सेवा भाया। धुडेर शिरा करा बापू, कुणस भात, कुणस धूड। हा, आकाश, आप, तेज, वायू आणि पृथ्वी, ई पृथ्वी तत्व, ई पृथ्वी तत्व, येन शिरा बणा नाको, मीठो द्रक कर नाको। चारी खाणी परा प्रेम करेवाळो सेवा। चारी खाणी परा, जना उमोरेन बचायो, तो धामार हाते माय तो काळ कोनी, जय सेवा। आवडी भली बाटलन जय सेवा। हे बघ, ही वार्ता संप्रदाय माई छ। हा, छे। ही कुणसी दुसरे पंथे माई छ। छे। एखादी कुणसी धर्मे माई छ। हा। काळ कोनी लेताणी जय हरी करन केती काय? जय गोपाल करन केती एक, जय पंढरीवाळो करन केती एक। ही आपले समाज माई छ आवडी भली काळ कोनी हाते माई। जय सेवालाल भाऊ। हो। अन आवडी भली खंबा। 50, 50। अन जय सेवालाल। वेगे आपण पवित्र। हा, आपणेन मुक्ती मळ जाय। आपणे सेवा भाया पाव जाय। जेता भाया आपलो वे जाय। जेता तो आपणो वाचा पवित्र वेनी। आपणी जीभ पवित्र वेनी। ई जीभच पवित्र कोनी की तो आज भी सेवालाल महाराज की जय करे दे। वाई गवळण। का करे दे? कालच कार्यक्रमेती आयचा। से लोक धुजत होते, जय सेवालाल महाराज की जय करे, कोई करेनी। कहा करेनी? हम विचारे तम कहा करे तो महान संत भा सेवालाल महाराज काई सामान्य मनुष्य र, सामान्य संत र, मर्यादा पुरुषोत्तम र, भगवानेरो अवतार र, भगवान शंकरजीरो अवतार र, तम जय सेवालाल का करे? तमार जीभ पवित्र करलो पण कलागवान। आ तमार दाते मार डळीच निकळी कोनती कला। तम जय सेवालाल करो तो दाते मार डळी का होना? ई पवित्र करो कलागो, पवित्र। जना जय सेवालाल करो कलागो। कारण आवे ताणू जय सेवालाल महाराज की जय करे दे। हमार हाते माई पन्नी जय सेवालाल। ये हाते माई बॉटल जय सेवालाल। ओ सेवालाल कत दुधू नाही म्हणा। कत श्वासे श्वासे मा सेवा भाया। श्वासे श्वासे मा सेवा। श्वास श्वास में नाम ले, गुरुत्वाश्वास मत खोय, न जाणे इस श्वास का फिर आना होय या न होय। की बारेरो बारे रे जाय आणि माईरो माई रे जाय। कोनी काई? अरे भा, तो करंताणी हमारे श्वासे श्वासे म सेवा भाया भरोस। जना कलागो धुडेरो शिंगार। ऊंचो दरक लागो। चारी खाणी परा सेवालाल महाराजरो प्रेम चारी खाणी परा। पच कलागो राजा घरेरो जेर। राजा कुणसो? मन इंद्रियाचा राजा। पच जेर फिर काई नानक्या सो जेर छ काई? ई शब्द सामू चलेगो, स्पर्श सामू चलेगो, रूप सामू चलेगो। ई पाच विषय माई जर मन चलेगो, ई काई नानक्या सो जेर छ क? कारण राजा घरेरो जेर पचाय कलागो। सेवा भाया, जेर पचायो। अन जगदंबार भक्ती कीदो। कुण जगदंबा? चतुर्गडेर काई? पोरागडेर जगदंबा काई? जना न्यालो बार आयो, जगदंबार वर्णन कीदो। ती कुंडलिनी जगदंबा। कोण कुंडलिनी? ती कुंडलिनी जगदंबा, चैतन्य चक्रवर्तीची शोभा, ती पुतळीची कोंबा सावली केली। कारण ऊ नाभिस्थाने माई जो 3.5 वळण लेनताणी हमार जगदंबा शक्ती सुती छ, वो शक्तीन जगायो सेवा भाया। आणि जत त्या तो थेट वत चलेगो आणि हेट जन्म मरण मृत्यू मुक्त वेगो। कारण सद्गुरु महाराज।